हेलो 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 कहे कहते तुम्हारे भी फोन करता तो बतावा ना। तो पता बटे ना कि हमार शादी बियाह हो गइल तो तू शादी बियाह हो गइल बेटे तारा का वो सुना भूला न सबसे पहले हम रहनी ठीक बनू। अच्छा अच्छा नगर में बियाह शादी करे के कहीं तब त ना रहल ह। माने हम गर्दन में बांध के टुनटुनावा चली। तू ही हैं बताओ हम कहनी कि तू हमरा से बियाह कर त कहत बा कि हम एगो बियाह बाटे ना रंगीन फोटो करे के बहुत साफ सुथरा एकदम रखले बानी ओकर का करी डाल दी। कहीं तो ऐसे करत ल बताओ ऐसे धमकी काहे देता रह। ये हमार फोन पे नंबर है अपन देख ले एक बार। हमरा भी पैसा नहीं कि हम कहां से पैसा नहीं के तो मांगो घरे ना तो एगो फोटो बा कहत डाल दी कि वीडियो डाल दी ना वीडियो बाद में काम करी। कहे तो ऐसे करत ल बताओ हमरा भी पैसा रही तब एजी हम कोनो नौकरी करतानी आ केकरा से हम पैसा मांगी। हम कुछ नहीं की जानत पैसा हमारा चाहिए अभी हमारा अर्जेंट बाटे एकदम 17,000 के। ठीक बनू 17,000 का भी हमारा बहुत जरूरी बा। 17,000 रुपया कहाँ से लेके आई। अब तू जानो कहाँ से लेबू केकरा से भेजबू को फोन पे करबू तारा के 2 दिन का हम टाइम देता नहीं ना तो हम कहतन हमरा पास बस 3500 रुपया बटू। तू खइबू किरिया तेरे 2 दिन बाद पहुंच जिब तारा भिरिया बताए तनी हम। तो 3500 रुपया बट कहाँ से हम 3500 रुपया बात अभी तू डाल दो बाकी तारा के 2 दिन के टाइम देता नहीं। हाँ मैं फोन पे व्यवस्था कर लियो कैश बटुए कैश बा डलवा दे हम कोई हां तो डलवाबो जल्दी डलवाबो और पैसा व्यवस्था कर लिया छे 3500 में अरेंज कर लो ना। कुछ ना 2 दिन कम टाइम देता नहीं तीसर का दिन हम जाए आ जीबे ना तो तू चारों बगल दौड़े लगे फेसबुक पर व्हाट्सएप पे। गलत बात बाटे ई सब जान जा तू तो कहत तरह से प्यार करी ना फिर ई सब अफवाह काहे करत रहो। हमारा प्यार वार हमारा ना बुझाला ठीक बनू का तारा करे के फैसला तारा हाथ में बा हैं पहले बुझात रहे अपने के बुझात अब नहीं के बुझा जाना करी हमारा भी रहो तो ओए दादा हम का करे 2 दिन के टाइम देले बानी जहां पैसा ना आइल हमारा लगे तो तीसरा दिन हम पहुंच जाई तरह के हाथ जोड़तनी जी जिंदगी के धजिया उड़ा दे कहते तरह के हाथ जोड़तनी के नाम पता घर द्वार सब भुला जियो कुछ ना हम सब कुछ हम जाना तनी ठीक बटे देखो तनी पैसा ठीक बा धर ठीक बा हे भगवान जी हम कहां करे कहां से पैसा लेके आए का भाई तो कुछ बुझाते नहीं के काहे उदास ने फोन काहे देलो माई के तरह ना ना मम्मी जी फोन रे फोन रखले बड़े। अरे वो हमारे को दोस्त बिया ओकर हस्बैंड के एक्सीडेंट हो गल बाटे ना तो वही पैसा खातिर फोन कर रहे कि इन्हीं लोग पैसा के तो थोड़ा हेल्प कर देना तो हम कहने के भी तो हमारे पास पैसा नहीं के ना हो पाए। चिंता मत करो जब बेचारी ओसन बिया तारे पे उम्मीद बा तबे न फोन कइले बिया आए तो दे दिहन होई तो रुको हम जातन बुढ़ौले होई न तो मांग के दे दिहल जाई ठीक ना कता ना के कलैया। मम्मी जी वैसे तो ढेर कहती है अगर 15-20 हजार रही ना तो वो मैनेज कर ली कोने 15-20 हजार कहाँ ले उतना पैसा बड़ा हो तो 10,000-12,000 रुपया मिल कोनो बात ना मम्मी जी 10 से 12 हजार की व्यवस्था करी ना हम बोल देम कि 10,000 हो पाइल हा। ठीक बा हम तू चिंता मत करा तू टेंशन मत ला तू बढ़िया अपन काम कर ठीक बने खाना बना दो सारे से करा काहे से बुढ़ाऊ के जाए के बा खेत पे खा के सूते ठीक बेटे मम्मी मूंगफल कोने ला तो बोल का बहु छन अइले भाग हमर बतिया दवाना सुनल हमें लागत ना तो कर मारदा के ढेर तबियत खराब हो गई दूसरा के यही से करत अच्छा जा खाना बनाओ त बुढ़ाऊ हां ले ला 1.5 किलो अरे ले ला ना 1.5 किलो को का 2 किलो को 10-20 एने ओने हां ले ला ठीक है बाबू। हाँ गरम मसाला मीट में गरम मसाला खाड़ा ली हो ठीक ना मम्मी जी ठीक बा का हो कन्या ठीक बा हाँ सब सामान बा केकरा बतिया बतानी अरे विशाला के विदा कइले बानी मुर्गा लिया के कोने के भाई नइल बा मामा के लइका हां ये बताई मामा के लइका है भाई लगे तो घर में घुसी आइल जब से आइल तब से अरे नया नोचर आइल पहले बार आइल हुए तो घर से बहरी निकलो लजात होई का जाने देखलू ना हाड़ा मार देले बा गली के तो फूल गइल हुए तो मुंहवा बांध के आई रहला कहत रही चाची हो कनिया तोहरा घरवा एगो आदमी कइल हमारे मुंह बांध उनके के रहे हम कनी का जानी जी हम तो देखबो ना कोई हमी आ मामा के लइका 24 घंटा घर में घुसी आइल मार दे देखा लागत कि ओकर अरे पागल हड़ू हाड़ावा मर लेबे तो मुंहवा फूलल तो ओइसे लाजे ना अब कतन बचे तो नए नहर न बाड़ू जा ठीक हो गले तब आइल रही तो उतना ला जाता ना अब राही में घर से निकल गल राही में मार दे तो चल जा जनले सुनले कोई के घर में घुसा ले तनी मुर्गा मछली मांगा खियावा तनी माने उ अनजान कैसे हमनी के नाम जानता कैसे हमनी के घर जानता ओकरो नाम जानत हुआ
कत आजकल आए के तो जुग जमाना नीली देखा तनी बुच्चे ना के घर वो ह तो बूढ़ पुरानी बानी हमनी से उम्र भी ज्यादा बावे कोई के घर में घुसा ले तनी लब से नहीं बुझाते नहीं खे आतना मति बुद्धि मत लगाओ जा दिमाग मत लगावा जाके मसाला उसाला पीस जा जो लहसुन प्याज जौन वो हम छिल जे बैठल बैठल छिल काट दे हमरा जनलू तो शौक होता जी कि मामा का लड़का 24 घंटा घर में घुसी आई जब से आई तब से मेहर तहारा न मेहर ही ओकर तहारा यही तो शक होखेला झूठो के इतर कहते ए मम्मी जी मोबाइल ले कोई और ले बतिया होती है कहां बतिया होती है पतोहिया माने हम झूठ बोल राउत लाइक वो झूठ बोली हां अरे तो माई भी ना बतिया के माई भी के अपना बहन भी ना बतिया तो माने माई भी बहन भी बतिया लगला फोन के कद तो बीजी बता दे तो का दूसरे लड़ाई करती है रोज लड़ाई करती है तो कहां आखिर बतिया होती है उनका लड़ाई के चलता था तनी रउए बताई तो अगर हम गलत कहते नहीं तो खींच के मारी हमरा कुल हमरा से बात मत बतिया जा सच्चाई रउआ के आंख लागे ना समझनी ना कतनो कहले आदमी रउआ के फर्क ना पड़ी ये कहल गोल बा गोतना गोतनी कतनो बनो तो गोतनी के देखना बड़की चाहले सन त हमें बड़ ऊंच रही ऐसे कैसे छोटा के दबैले रही ओए ओए हाल तहारा में बतिया बतानी जी ओकरा के गोतनी ना अपन बहन समझी ना तो बहन समझो तो ती कुल लक्षण ना लगै तू ए कुल बतिये ना कह ओकरा नैहर फोन करके पूछी हम हाय धरा ओकर मोबाइल दे रोकी हम पूछत तनी ओकरा माई भेरी फोन करके किया जी वो मामा के लइका हो का बक बक करे ले केतना ई दिमाग लगावे ले हमरा तो बुझैबे ना करेला देखो तो वैसे मत करो ऐसे ही हमार जीव घबराता टुए हम ससुरा माँ के रहत लो कोनो दिक्कत नहीं के देखो हम तोरा प्यार करत रही लेकिन पहले अब वैसे कुछ नहीं के मोर बियाह शादी हो गल बा तो प्लीज जी ले चल जा हम बताओ हम कहाँ से पैसा लेके आई हम प्यार मोहब्बत के न करेला बोला हम का करे कुछ अरे बाप अरे फुटे लटवा नु लका कनपटिया लाल का दे बुझाइल हेनिया माई रे सुनी ना भौजी काने भौजा हो सुनी ना ऐसा ही कर अरे बाप हो बाप ऐसा ही करत रहे ना देखी ना रे सीरियल कवना के बोला बोलो घर में भौजी मामा के लइका हो रुका तारा बे हम बात छोड़ा बतानी अरे भौजी अरे बाप रे बाप जान तो भौजी का बोला दीदी जी यहाँ के सीरियल ना लगा था देखी ना हम तेरे बाप तो मार तरफ से सुनी तो पहले बतिया का सोल ना मार तरफ से ना चुप अरे सुने दो जा बोले दो आमिन कले मजा सीरियल में ना ऐसे ही ना चुप प्रभु हमर कनिया ये कवन हो ढंग जान तर भौजी हम कने नु सीरियल में सियाचर धले मार देबा भी हम तो धले मजाक के कहीं ना धले बड़ू हो अच्छा दिन त कहतिया हम तो धले मजाक के कहीं कि ऐसे ना कर जाला प्यार नहीं के बुझा ओकरो ऐसे कहतिया नु भौजी सुना भौजी हां बोली कहतिया नु कि कुंवार पका प्यार हमरा भी पैसा नहीं हमरा हाथ बना सोना के मत धर हम यार जा पकड़ के तो कहते रही मम्मी जी से लेके हमारे बात विश्वास नहीं कि ना करत रे यही बेरा में गुंडा लेके आ बड़े हैं ई गुंडा बोला ले बड़े चल जगला का आके है के घर में रहत रहो बेशरम बेहाया बेलज कहीं का लाज नहीं खेला रे टूटा ना लाज नहीं खेला तोर अरे चुरुकिया वाला कौन है चुरुकी का बारा सरे बेशरम कहीं का मामा के लेके बड़े मामा के लेके बड़े तू हां मामा के लेके बोल किया रस्सी किरिया खोता या बांधा तने किरिया खो का डैनिया का अरे बता खा किरिया खा तोरा सुनत नहीं खे सुनत नहीं के मामी जी रुकी 1 मिनट रुकी रहुआ बता दे अपना वो बता अपना हाथ माई तने पीछे का पीछे बांध में का हाथ ऐसे कूल उगलवा ले बेरा हम बात जतना बाटे हां ई देखो हो दादा हाय गुंडा बोला ले पड़ू घर में गुंडा घर में गुंडा वाली बोला तेरे घर लुटवाई बे यार बोले ले बड़े भैया नहीं क्या नहीं का चल पेड़ में ले चल पेड़ में चल ले चल और मत ये तोरा दी गोती लिखल बा रुक जी तोरा दी गोती रुकी मामी जी रुकी ना रहुआ ओ सुन माना बुझ दे देखिए यहाँ छोड़ी ले आ झाड़ू काने बा एक झाड़ू लेके आई ये पूछे जी स्वागत करी जतनी पाहुन के सही तू एक करके हरे मतलब हम एक मामा के लइका मामा के लेका मामा के लेका हड़ा मारी के लेका हड़ा हो ना मामा के लेका हड़ा हो मामा के लेका आता जल्दी सच बता एकर वीडियो बना के बनातिया ना पूछी पकड़ा दे ये दे मामा ले पूछ वीडियो बना बता रे ए दोगला तू मामा के लेके हवे तो बता ए कर नहीं का सुना कर बे बता ए हेने बो कहन के बता सच बताइए अपना माई के क्रिया खा के तू ई के हो
दीदी जी मम्मी जी हम की रह गए के कहता नहीं एकरा से हमर कोनो वास्ता नहीं के कोनो वास्ता नहीं के? हमें बात सुनी ये बात कोनो वास्ता नहीं? सुनी बात सुनी अरे कोनो वास्ता नहीं? मम्मी जी हमार पहले एकरा से वास्ता रहे लेकिन अब नहीं के पहिले रहे हमरा के ब्लैकमेल करता मतलब तो पहिले कर रखा नहीं रही सा अरे ना हम प्यार कइले रहे अच्छा वो ओकरे भाषा में रखनी कहल जाला दीदी जी वही भाषा हम एकरा से 1000 बार कहनी हमरा से शादी कर लई ना कइलस अच्छा। लेकिन शादी कइले के बाद अभी हमरा के ब्लैकमेल करता हमरा बताइए कहां तक सच बटुए पैसा हमर सहेली के एक्सीडेंट ना मरे बियाह कर लेना आज करम काजी मामी जी ई बात हमरा वो से कहनी ना तरवा को आजी मामी जी हमरा वो से का कहत रही तरवा मुर्गा मंगा के मछली मंगा खियात रही खियाई और खियाई जानत रही हो ये हाथ उठाओ आगे बोलो हाथ उठाओ अरे बताइए दीदी जी एमे हमार कौन गलती बा हम 1000 बार हाथ जोड़नी बताओ तनी सच्चाई कि हमार कौन वास्ता नहीं के तू ये जी मत लेकिन ई जबरदस्ती समार के तो आजी लेकिन ई जबरदस्ती ये जी आ गइल हम तो ये को हम जाए जबरदस्ती ये हमरा का फोन करके बोले ले रहे जरा के कहली ये हमरा का फोन करके बोले ले रहे ये जी पैसा घाटी आइल बाटे दीदी जी ले हाय पैसा मारे जा आराम की मारे जा सफाई दे ताड़ू तू मारे दीदी जी मारे तोड़ दे मारे मम्मी जी अपन घर के इज्जत बाटे भाई खोली नाम बताओ तनी सब सच्चाई तू एजू से चल भाई मैं तो तोर पिटाई बे आ भौजी जा तो हम तेरा गांव तोरे मजा ने दा ई नतियो लेकिन के अच्छी करत रहा तू लोग पैसा ना देबे तो तोरा कभी और बोले ए अभी ता मत देखावा ठीक ना तू करे रहो तू करे ला हां बेरे भाई बताबो उधाता बाबूजी के आवे के बेरा बेर खेत में भरा दीदी जी हमार आखिरी इच्छा बाकी करके कोड़ बनले भागे दी जो गोला में खोल दी यही तर जो अब जो